जय जोहार संगवारी हो, नमस्कार। हमन आन मंदिर, काबर कि आज हरे सावन के पहला सोमवार, अउ हमर गांव के मंदिर में इतना ज्यादा भीड़ है संगवारी, का बताओं आप मन ला। एदे देख सकते हो, एदे बहुत ज्यादा भीड़ है। हमन एक लोटा बस अभी चढ़ाए हवन जल एदे बाल्टी में, एक बाल्टी बस चढ़ाए हवन, ओकर बाद बहुत ज्यादा अभी खाली हो गए, चल अभी जाबो, है ना। तो देख सकते हो आप मन यहाँ के भीड़ भाड़ ला एदे। अरे, चल ना, हाय करना, हाय करना, हाय करना। ये देखो, मोर स्कूल के फ्रेंड हरे, अउ लाइट चालू है, वीडियो बना। चला, जय जोहार करो नहीं, हाय करो सब मन। जय जोहार संगवारी। तो अभी जो है बने रहो अपन ब्लॉग में कंटिन्यू, है ना? आना, तहु आना। ये तो देखो हमारे क्लास के, स्कूल के लड़का मन है। बोल बम, बोल बम, बोल बम। चल, नहीं, नहीं, आना, एक बार, एक बार आना रे, आना रे, बोल बम कबे रे। चल बस। बोल बम, बोल बम। ले बाजू। तो चलो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, आप मन मिलते हैं आप मन से। संग, हाँ। नहीं दबे, नहीं दबे। हाँ। संगवारी, अभी हमन जल बर जात हन, नरवा साइड से लाथन पानी, तो एदे बाल्टी मन ला पकड़े हन, हमर सहेली मन पीछे पीछे आत सब झना। तो अभी जल बर, मतलब जल लाए बर जात हन, ओकर बाद हमन महादेव चढ़ाबो इसे करके। मोर कैमरा क्वालिटी ना एकदम। ए संगवारी सब झन ला आथे। यो, चल बोल बम। ए हमर क्लासमेट हरे। ए देखे तो ब्लॉग में चालू करके तो इसने जावे तो चल कुछ बोलना चाहत है, चल बोल। कुछ बोलना चाहत है, बोल बम। अब्बड़ दिन के बाद हमन मिले संगवारी, एकर शादी हो गए। बहुत अच्छा लगा थे, बहुत खुशी होती। एकर शादी हो गए, एकर होने वाला है। मोर शादी हो गए, एक जन ले। एक जन गुड्डू आ गए। रोशनी भी हो गए। एकर गुड्डू आ गए, काट एक जन ना। रोशनी भी हो गए, एक जन लड़का है। हाँ, हाँ, तुम जी, यहाँ रे। एती बार देखो भाई बने दाद है। हर हर महादेव। हर हर महादेव। ए देखो, एती पूरा पानी में भरे भरे। हाँ, रोपा लगा के देखोगे कहाँ? चलो कूद ना, तू हमन के बना दो वीडियो। चलो कूद ना। हाँ, चल बनात हन। तो बनात हूँ मैं, चल तो। संगवारी भी खेमचंद छलांग लगाने वाला है, दुर्गेश तो खेमचंद है। चलो लगा ना। बोल बम। एक बार यहाँ पूरा नजारा दिखात हो, व्यू। एती है यमुना मंदिर। महू नहाए म लागत हे, पूरा भीग तो गे हवन। पूरा भीग गे हन। पूरी आखिरी में नहाऊ में डुबक डुबक के हैं वीडियो बनावे। ए देखो मोर बहन आत हे, है ना? एती देखो, पानी मन ल देखो, एकदम ज्यादा खतरनाक भरे हुए हे। बहुत अच्छा लगत नहीं, लेकिन मजा आत नहीं है, नहीं आत का? मोबाइल पूरा भीगत हे बे। चलो भैया, अतनी दूर रखथन, चलो। अउ जाओ, ओती पर या। चल, पानी डोंबो जाओ भैया, बड़ा हे होत हे। ये देखो भीड़ भाड़। मन पीछे इसने मना को। हाँ, बाद में इसने मना को, बाद में से। एती हमर गांव सब बोलबम के एती बथारी मन खड़े हुए हे। अउ संगवारी हो, हमन मंदिर से ना 2 बजे आए हन, फिर बारिश इतना ज़्यादा होत रहिस ना, एकदम मजा आ गया संगवारी हो। आज के दिन इतना बेस्ट लगिस हे सावन के पहला सोमवार, मतलब सावन में अच्छा ही लगथे, लेकिन ए साल के सावन में कुछ ज़्यादा ही मजा आ गए। त जो है ए साल मोर स्कूल के संगवारी मन हा, जेखर मन से मैं स्कूल, मतलब स्कूल टाइम के मिले रहे, ओखर मन से ना सीधे 5 साल बाद मिले, मतलब मिलते रहथन, देखते रहथन अचानक अचानक, लेकिन सब झन साथ में मतलब जो है मिले नहीं रहे इसने, तो इतना ज़्यादा खुशी होइस ना, का बताऊँ, मोर संगवारी मन से मिले स्कूल के। तो और संगवारी हमर घर आए मोर बहिनी, पूरी मोर बहन, जो कि मोर दादी के बहन के ओकर नतनी हरे, मतलब मोर दादी ओकर दाई दोनों झन हा बहन हरे। तो ओ आए बहुत टाइम बाद, 7-8 साल बाद आइस ना माँ। आइस भाई, नौवीं पढ़त तो आज से बे। कब आ रही सऊ? काट दे। बहुत टाइम बाद ऐसे, हाँ, ऑपरेशन रहता है, कहा हो 4-5 साल। नहीं भाई, ज़्यादा हो गए, 4 साल, 4-5 साल हो गए संगवारी, 4-5 साल बाद ऐसे बे। तो मोला बहुत ज़्यादा खुशी होइस हे, सबसे ज़्यादा खुशी वही है, इस तरह से एकदम अच्छा लगे, काबर कि बहन मन आथे त खुशी अलग ही रथे संगवारी हो। ओकर बाद ना हमन लास्ट, मतलब आए टाइम, घर आए टाइम हमन भंडारा म गे हवन, जेकर मैं वीडियो छोटे से बना हबो। भंडारा में हमन बहुत देर तक, 1-1.5 घंटा तक रहे हबन, मस्त परोसे वरोसे हन, एक नंबर भंडारा खवाथे हमर गाँव हर सोमवार के, त फ्री में, तो उहाँ थोड़ा बहुत हेल्प करेन, त अतना अच्छा लगिस, एकदम सुकून मिलिस, इतना बढ़िया लगिस ना, का बताओं आप मन ला, एकदम अच्छा लगिस संगवारी हो बस। अउ जो है, तो अभी बज चुके हैं शाम के 6, अउ संगवारी हो, अभी हमर घर जो है, मैं हा उपवास हावंव सावन सोमवार के, त हमन बनाबो, मतलब मैं बनाहूँ अपन बर फलाहारी। तो कैसे बनाहूँ तेकर रेसिपी आप मन ला दिखाहूँ, काबर के उपास धास में फलाहारी खाना चाहिए करके बोलथे ना, तो मैं वो बनात हाबो, तो रेसिपी आप मन ला दिखाहूँ। तो चलो संगवारी, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, देखो आप मन हा रेसिपी ल। तो संगवारी हो, सबसे पहले मैं डालहूँ एमे तेल ला, है ना, एला हे कर दे संगवारी, ज्यादा हो गे तेल ह ना, त तुरंत एक बार निकाल दे, तेकर से जीरा जीरा थोड़ा दिखत हे। तेल ला लागे। अब ये साइड माँ कुकर में मढ़ा हवे दाल ला, काबर कि करेला हरे तो सूखा बने, तो दाल साथ में खाबो, इसे करके करेला एक साइड माढ़े हवे। अब ये साइड तेल आगे संगवारी हो, अब फल्ली दाल में डालत हे, सब ला डाल देथन। काबर कि साबूदाना ज्यादा हवे ना, एदे, तो एदे साबूदाना रखे हवा, तो चिकन के भिंडी सब्जी रखा है, साबूदाना रखे हवे, भिगो के रखे हवे सुबह कन के संगवारी हो। अब एती आलू हे बे, एदे आलू हे, टमाटर हे, कच्चा मिर्च अउ कच्चा धनिया। तो एला हमन हा हल्का से एला भूंजना है संगवारी हो, फल्ली ला। एदे मोला संगवारी हो, कुकिंग करत करत ना वीडियो बनाना बहुत मुश्किल होथे, है ना। तो एला भुंजात हे बे तब तक, हल्का से एला भुंजत हे बे। संगवारी, वीडियो बनाए चक्कर में थोड़ा ज्यादा ही ये भुंजा गे फल्ली में, जानत रहो, लेकिन खैर जरे नहीं है, लेकिन दिखत कैमरा में इतने, लेकिन कुछ ज्यादा भुंजा गे। डालबो हमन, माँ जीरा कहाँ है? अतके जीरा यार। ये दे, जीरा डालना अपने। हाँ। संगवारी हो, जीरा डाले के बाद में डालत हूँ मैं हा मिर्चा ला। बहुत मुश्किल से वीडियो बनावत, काबर कि मोर आँखी में से डाल दी संगवारी, माथा में छत्ती पूरा तेल हा। अपन रेसिपी दिखाने से करके मैं हा बनात हूँ। और ओकर बाद संगवारी डालहूँ आलू ला, आलू डालहूँ संगवारी हो। संगवारी हो, भूल गए टमाटर के, याद नहीं आज, तो अभी टमाटर डाले हूँ, ओकर बाद डालहूँ मैं हा आलू ला दे, है ना। तो आलू जो है डाल रहे हो संगवारी हो, आप मन हा, मैं उबले वाला आलू ले रहे हूँ ताकि भूंजे में ज़्यादा वो मत होइसे करके। तो आप मन हा कच्चा आलू भी ले सकते हो, जेला अच्छा से आप मन भूंज लूहू, लेकिन उबले आलू में ज़्यादा टेस्टी लगथे संगवारी हो। फिर एती मैं हा जो साबूदाना भी कहाँ ओला डालूँ संगवारी हो। संगवारी हो, सब एला डाल दूँ साबूदाना, ज़्यादा हो संगवारी साबूदाना, बहुत ज़्यादा हो। साबूदाना डाले के बाद जो फल्ली भूंजे रहे तेला डालत संगवारी हो। और जो धनिया रहिस ना ओला है, हाँ, ये तो बढ़ा दे आँच ला। फिर अच्छा खोना, फिर जो नमक वमक डालना है ने, सेंधा नमक भी डाल सकते हो संगवारी हो। उपवास में सेंधा नमक ला खाते ना, तो सेंधा नमक डाल सकते हैं। तो नमक डालने के बाद पूरा हो गया संगवारी हो, साबूदाना के फलाहारी जो है तैयार हो गया। रेसिपी देखो तो पूरा बने के बाद आप मन दिखावत हूँ। संगवारी, एमे नमक डला चुके हैं और एमे हल्का ज़्यादा शक्कर दे दे, देख सकते हो अपन, है ना, हल्का डालना है रे, देखिए हल्का से। तब अच्छा से खोए हबो, अच्छा से बढ़िया ये करे हबो, काबर बनत रहिस, बनात नहीं बनत रहिस, ओकर कारण से वीडियो पूरा नहीं बना पाहूँ। तो एला अच्छा से चलाए हबो, एला थोड़ा देर भुंजाल दे हूँ मैं अच्छा से, फिर ये बन के संगवारी हो फलाहारी। टेस्टी टेस्टी संगवारी हो, देखो एक नंबर लगत, मस्त। माँ हे बना त कैसे लागिस फलाहारी बनावत हे? बहुत अच्छा बना रहे बेटी, बहुत अच्छा लगिस। एक नंबर। हाँ। संगवारी हो, आज उपास हो त कैसे तारीफ करत ना। दोनों सही में बनाओ ना अच्छा। हाँ, बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा बना है। संगवारी हो, मैं खा पी ले हूँ, पी खा आए नहीं है, खा पी ले संगवारी हो। खा डाले खाना। खा ले खाना, ए माँ बैठे। और पापा मन अभी दुकान ले आए नहीं, पापा मन दुकान से आए, फिर सामान मन उतारबो। और जो ये बना रहे हो ते माल बहुत ज़्यादा पसंद है फलाहारी हा। आप मन भी अगर नहीं बनाए हो कभू तो एक आध बार बना के देखो आप मन हा, है ना, मस्त लगथे, एक नंबर टेस्टी। बना के देखो संगवारी हो, खासकर जेन मन ला चटपटा खाना बहुत ज़्यादा पसंद है ना, ओमन बना के देखो, एकदम अच्छा लगथे। काबर शक्कर अउ नमक दोनों डाले हंव अउ मिक्स मस्त वाला। हाँ, चटपटा वाला। तो आप मन भी जो है बना के देखो अपन घर में, एक नंबर लगिस हे, है ना। मैं भी खा डाले हूँ। तो चलो आज के ब्लॉग ला रखथन अतकी दूरिहा, मिलथन नया वीडियो के साथ। संगवारी वीडियो पसंद, वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू प्यारा प्यारा, अउ मोर वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दू। और अगर आप मन चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर लू, ताकि मोर नया नया सीजी ब्लॉग आप मन ला देखे बर मिले। तो संगवारी मिलथन नया वीडियो के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।